भैया हम लसारी लाभ रुआ सबसे निहोरा करतनी कि गंडक नदी के बांध टूट गई बा। रुआ सबसे आग्रह बा कि ज़्यादा से ज़्यादा सुरक्षित जगह पर जाएं। रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। गौंगा नगरिया परेशानी बात सोची सोची रोवे मैया ये गंगा मैया घरवा दुआरवा गइला की भई कौन गलतिया है मैया ये गंगा मैया घरवा दुआरवा गइला की भई कौन गलतिया है मैया रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हमनी गरीब के नहीं खाए के बारे नहीं रहे के मैया ये गंगा मैया घरवा दुआरवा गइला की भई कौन गलतिया है मैया ये गंगा मैया घरवा दुआरवा गइला की भई कौन गलतिया है मैया रंजित सेवक गोहरा रहतार सहनी लसारी गावतार हो ये देवी मैया घरवा दुआरवा गइला की भई कौन गलतिया है मैया ये देवी मैया घरवा दुआरवा गइला की भई कौन गलतिया है मैया।